नमस्कार। गुरुदेव कुकुरा आ गई और साथ साथ फ्री में आप सबके सॉरी भी बोला तनी। दरअसल गलत फहमी में आप लोग के हम वो दिन इतना धुलाई कर देले रहनी ऐसे। बीतल घटना के घंटा मत बजाओ, जौने काम खातिर आयल हवा ओके बतावा। देखी हमू गलत फहमी के शिकार रहनी। अर्जुन और देवी दरअसल अर्जुन और देवी ना एक इच्छाधारी नाग नागिन बिया। ये बात हमने के मालूम बा। मालूम बा? अतः यहाँ बैठ के का झाल बजा रहल बानी। जाई जाके पकड़ी ओकरा। ओ नागमणि चाहिए हमरा। नागमणि चाहिए तोरा। कितना कीमत लागी ओकरा हम देव, लेकिन नागमणि चाहिए। हे बचवा, नागमणि कोनो खिलौना जे बाजार से जाके किन लेबा अघोरी। ऐसे न मन बा। देखा दरअसल हमरो में दूगो बड़ा खराब आदत बा। एक तो जौन चीज हमरा पसंद आवेला ओकरा या तो किन लेवेली या फिर छीन लेवेली, और दूसर का छोट छोट बात पे केहू के खून बहावल हमर खानदानी पेशा बा। ए बाबा, ये पूरा इलाका मालिक के हवे और यहाँ की इजाजत के बगैर आप लोग एगो चूंटी भी ना पकड़ सके। देखो तू लोग, बिना हमरा मर्जी के तू लोग तो नाग नागिन के ना पकड़ सकेला, लेकिन हाँ नाग नागिन मिलला के बाद अगर वो नागमणि हमरा ना देवा आप लोग तो खामखा तोनी सब के समाधि एजे बनावे के पड़ी हमरा। अब सोच लो तू लोग, नागमणि हमरा देवा कि हम आप सबके समाधि बना दी। अघोरी अघोरी ठीक बा, हमने तैयार बानी। बाकी एगो शर्त बा। बाकी नागमणि तू ले लिहा और नाग नागिन हमने के दे दिया। मंजूर बा? शारीरिक शक्ति व्यर्थ मत करा। इस समय नाग घर पे नहीं खे। ताती लादा ता इ निदाए फिल्म ते अनुपम थेर बुधाता रे। थनी देवल ते थोड़ा तारे ता। बकवास मत कर मूर्ख। तोहनी जिगरा के अपन दोस्त और ये मूर्ख औरत जिगरा के अपन बेटा समझतिया। दरअसल वो एगो इच्छाधारी नाग। इच्छाधारी नागिन हियाऊ तोहनी के बेटी के मौत के घाट उतार के ओकर शरीर धारण कर ले पिया। सच्चाई का सामना करल सीख मूर्ख औरत, अन्यथा जिगरा के ते अपना बुढ़ापे का लाठी समझता रे। तोरा के पुजाठी पे लिटा के राम नाम सत्य बोलती। चुप! अब तोहनी के ओकर राज जान गइल बड़ा सन। अब ओकर जहर के काज तोहनी के चिता सजाई। अरे तू तो सपेरा कम अलुटेरा ढेर बुझाता रहो। अघोरी निकला यहाँ से। अघोरी निकलो नहीं तो मोर को ममता का मोह तोरे आँख के रोशनी धूमिल कर देले बा। तोरा खाली अपन बेटा लौकता, लेकिन हमरा ओकर अंदर छिपल एगो इच्छाधारी नाग लौकता, जौन तोरा बेटा का हत्या करके ओकर जगह ले बा। अघोरी वो बहुत बेरहम और जालिम बा। अत शीघ्र वो तोहनी के भी प्राण ले ली। अघोरी हो गल पखंड चले सब पूरा। अघोरी चल जा निकल। अघोरी अरे भगा सा निकल के। रुको लोग। काकी हाँ
बाबा ठीक कहता रे। नहीं अगारी अर्जुन तोहर बेटा ना ह। नहीं और जेकरा के तू अपन बहू बनावे के चाहता रू वो एगो इच्छाधारी नागिन ही है। हम न जानत रहनी है कि अपना बेटी के रूप में अपना मौत के पाल रहल बानी। बाबा हम खुद अपना आँख से देख के आवतानी। अघोरी जद जिए के इच्छा होके अगर मौत के प्रकोप से बचे के बस एक ही उपाय बा। तो जब तोर बेटा घर में आए तो संदेशा भिजवा दिए। हम आके ओकरा के दबोच ले हम। अर्जुन मीत का भइल? कुछ नहीं, चांदनी हमरा पे अपन प्यार लुटावा ताड़ी। सुना तानी जी, नगिनी आइल बिया, जल्दी से बाबा के बता दी। चला चला। हमार अर्जुन के मार के हमसे हमार जिंदगी छीन लेला। हम तोहर धड़कन से एक एक सांस छीन ले। एकर मतलब तू हमार सच्चाई जान गेल बाड़ू। हाँ, सब केहू जान गइल बा। हमनी के हाथ छोड़ता नहीं जा, हमनी की जान बख्श द। तू लोग इंसान हुआ, इंसान की तरह रहा। इस जानवर की तरह जालिम बने का कोनो जरूरत नहीं खे। हाँ माई, हम जानवर हई, तका जानवर के जिए के हक ना हमाई। अरे भगवान इंसान के रहे खातिर घर बनवावले हमें और जानवर के रहे खातिर जंगल। फिर काहे लालची इंसान अपना फायदा खातिर जंगल में घुस के हम जानवरन के रहल दुश्वार कैले बा। ते हमरे बेटा के जान से मार के कैसे चैन से रह सकेले रे? हम तोरा बेटा के नहीं मरले माई। झूठ बोलला से पाप कम ना होला और बढ़ जाला। एगो उपकार कर दे हमरा पे, हम के मुआ दे। बेटा जब मुखाग्नि देला तो माई बाप के आत्मा की शांति मिलेला। तू खाली हमरा के मुआ दे, हमरा आत्मा की शांति मिल जाए। ते हमरा के गलत मत समझ माई। अरे ते हमरा ले भगवान से बढ़ के बाड़े। तोर ममता प्यार पाके हमार नाग योनि धन्य हो गए। हम खुद के जानवर से इंसान समझे लगनी माई। हाँ, हम इच्छाधारी नागिन हई, लेकिन देवी जैसन हमहू रवा लोग से प्यार करेनी। भला हम कैसे रवा लोग की जान ले सकेनी? जब खुद अपन जान बचावे खातिर दर दर भटकत होके वो दूसरा के जान कैसे ले सकेला माई? जंगल में हम दोनों प्राणी के जीवन खुशी पूर्वक बीतत रहे, लेकिन सपेरा अघोरी नाथ और सोमनाथ के नजर लग गई। इहे बा हमनी के दर्द भरल कहानी। अघोरी और सोमनाथ हमनी के मार के नागमणि हासिल करे के चाहता रे सन। कोनो न कोनो जन्म के तोर कर्जा बा हमरा ऊपर माई। यही से भगवान भोलेनाथ हमरा के तोरे अर्जुन के शकल में इजा भेजले बाने कि हम पूरा जिंदगी तोर बेटा बन के तोर सेवा कर सकी। और तोरा के अभी भी हमरा ऊपर यकीन नहीं है ना? तले देख तोरी अर्जुन के बदले बा।
अगर अब भी रहुआ के हमरा ऊपर विश्वास नहीं की होत बाबूजी, तो बुला ली सपेरा के और कर द हमरा के ओकरा हवाले। हम मरेला तैयार बानी। माही, हम तोरा से इतना प्यार करीले कि हर जन्म में तोर बेटा बन के पैदा होखल चाहतनी। कि रहुआ लोग के साथ रहे खातिर हम नाग योनि से मुक्त होके के फैसला कर चुकल बानी। काल महाशिवरात्रि की रातें हम और देवयानी शिव जी के मंदिर में अखंड पूजा अर्चना करे वाला बानी जा, ताकि शिव जी से बोल के हमनी के नाग योनि से मुक्त हो सकी जा और तोर बेटा और पतोही बन के पूरा जिंदगी तोर सेवा कर सकी जा। बेटा, हमार सारा आशीर्वाद तेरे साथ बा। भोलेनाथ तोर सारी मनोकामना पूरी करे।